बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला खातिमिल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यातिहि व बनातिहि व अहलि बैतिहि अजमाइन। अम्मा बाद। पाकिस्तान में इस वक्त मजहबी हलकों में एक इस्तराबी कैफियत है। कौमी असम्बली और सेनेट ने नामूस अहले बैत व असहाब रसूल बिल को मंजूर किया है और अब ये बिल सदर मुमलिकत के पास जाना है। अहले सुन्नत वल जमात के तीनों मकातिब फिक्र इस पर मुत्तफिक हैं कि जो लोग असहाब रसूल और अहले बैत की तौहीन करें उनकी सजा में जो कानून में इस वक्त है इजाफा होना चाहिए। अहले तशय्युअ हजरात का मौक़िफ़ ये है कि इस बिल के हवाले से उन्हें एतमाद में नहीं लिया गया और उनके इस पर कुछ तहफ़्फ़ुज़ात हैं। मैं समझता हूं कि मौजूदा सूरत हाल में जिसमें दोनों अतराफ की बाज़ जमातें सेमिनार्स कॉन्फ्रेंसें मुनक्किद कर रही हैं, उलमा कन्वेंशन मुनक्किद कर रही हैं, एक ही रास्ता है और वो है कि बातचीत से मसाइल को हल किया जाए। मैंने सदर मुमलिकत से भी यही गुजारिश की है और मुल्क की मुक़्तदर क़यादत से भी यही अर्ज की है कि मसाइल को हल करने के लिए हमेशा मुज़ाकरात ही आखिरी और हतमी रास्ता होते हैं। मैं ये क्यों कह रहा हूं, मुझे पता है कि मुज़ाकरात की बात से मुतशद्दिद गिरोह जो हैं वो बहुत ज्यादा सटपटा जाएंगे और बाज लोग जो इस बिल के हवाले से अपनी दुकान सियासी या मजहबी चमकाना चाहते हैं उनके जो मुताल्लिकीन हैं वो गाली गलोच और फतवेबाजी पे आ जाएंगे। लेकिन माजी में हमने 1990 से 2010-12 तक जितना इस मुल्क में खून देखा है फिरका वाराना तशद्दुद के हवाले से, एक एक लाश एक एक वाकया हमारी आंखों के सामने है। हम नहीं चाहते हैं कि इस मुल्क के अंदर जो इस वक्त रवादारी की फिजा है वो खत्म हो और तशद्दुद की तरफ हम दोबारा जाएं। मिली यकजहती कौंसिल में जहां असहाब रसूल और अहले बैत रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमाइन, खुलाफाए राशिदीन, उम्महातुल मोमिनीन की बात हुई, वहां हजरत इमाम महदी और अइम्माए अथहार की भी बात हुई। वहां पर यह बात भी हुई कि किसी मुस्लिम मकतबा फिक्र को काफिर कहना या किसी मुसलमान को काफिर कहना, उस हवाले से भी उस ज़ाब्ता इखलाक में शिके मौजूद हैं। अगर बातचीत से रास्ता निकल सकता है तो उसके लिए हमें कोशिश करनी चाहिए। हमारी सदर मुमलिकत से भी दरखास्त है कि वो अपने पास भी तमाम मकातिब फिक्र के लोगों को बुला सकते हैं इस्लामी नजरियाती कौंसिल में, या जो भी मुख्तदर फोरम हो उस पर बैठ के बात करनी चाहिए। मैं कतन इस बात का कायल नहीं हूं कि मुल्क में ऐसे हालात पैदा कर दिए जाएं कि एक बार फिर वो फिरका वाराना तशद्दुद की फिजा पैदा हो जाए जो हमने बड़ी कुर्बानियां देने के बाद जो है खत्म की है। लिहाजा मेरी दरखास्त है अहले तशय्युअ और अहले सुन्नत के अकाबिरीन से कि वो आगे बढ़े। जो मिली यकजहती कौंसिल हज़रत मौलाना समीउल हक शहीद रहमतुल्लाह अलैह, मौलाना शाह अहमद नूरानी, अल्लामा साजिद अली नकवी, काजी हुसैन अहमद, प्रोफेसर साजिद मीर, मौलाना ज़ियाउल कासमी, इनमें जो इस दुनिया में नहीं है, अल्लाह तबारक व तआला उनके गुनाह माफ करे और उनके दर्जात को बुलंद करे, इन हजरात की मुशावरत से कायम हुई थी। उसमें ये सारी चीजें तकरीबन हम तय कर चुके हैं और उसके बाद पैगाम पाकिस्तान एक बड़ी कुव्वत हमारे पास हम सब का मुश्तरका एक बयानिया मौजूद है। बजाय इसके कि हम एक दूसरे के सामने मुतहारिफ फरीक बने और एक दूसरे के ऊपर तबर्राबाजी करें, गाली गलोच करें, और वो मुतशद्दिद अनासिर जो बहुत थोड़े से हैं
جو صرف ان مقدس ناموں کو اپنے مقاصد کے لیے استعمال کرتے ہیں، وہ اہل بیت اطہار کے نام ہوں یا اصحاب رسول کی بات ہو، وہ پھر ایک بار نوجوان نسل کو اس تشدد کی آگ میں دھکیل دیں۔ ہم ٹیبل کے اوپر بیٹھے، اور اس کے لیے میں نگران وزیر اعظم صاحب سے بھی گزارش کروں گا، صدر مملکت سے بھی گزارش کروں گا، اسلامی نظریاتی کونسل کے چیئرمین صاحب سے بھی گزارش کروں گا، ملک کے مقتدر حلقوں سے بھی گزارش کروں گا کہ ایسا ماحول جو بن رہا ہے جس سے ملک کو کوئی فائدہ نہیں ہے، دینی طبقے کو کوئی فائدہ نہیں ہے، کہ وہ جب اہل تشیع کے مراجع یہ بات کہہ چکے ہیں، اور ایران اور عراق سے اور شام سے یہ فتوے آ چکے ہیں کہ امہات المؤمنین، خلفاء راشدین اور مقدس شخصیات کی توہین حرام ہے، تو پھر اس کے بعد اسی طرح میں یہ بھی بات عرض کرنا چاہتا ہوں کہ اہل سنت کے بعض حضرات یا اکثریتی اہل سنت والجماعت کے جو اکابرین ہیں، ان کے نزدیک جو بھی عقائد ہوں، لیکن حضرت ابو طالب، حضرت امام مہدی، ائمہ اطہار، ان کا احترام ہم سب پر لازم ہے۔ میں نہیں سمجھتا کہ کوئی شخص اہل سنت والجماعت سے ایسا ہو سکتا ہے جو حضرت ابو طالب کی توہین کو جائز سمجھتا ہو، یا ائمہ اطہار کی توہین کو جائز سمجھتا ہو، یا حضرت امام مہدی کی توہین کو جائز سمجھتا ہو۔ یعنی حضرت امام جعفر صادق کے شاگرد ہے حضرت امام اعظم ابو حنیفہ، اور ہم حنفی جو ہیں، جو پاکستان میں اکثریت میں ہیں، بریلوی دیوبندی، وہ امام اعظم ابو حنیفہ کے ماننے والے ہیں، تو ہم کیسے تصور کر سکتے ہیں کہ حضرت امام جعفر صادق ہوں، یا امام زین العابدین ہوں، یا سیدنا حسن و حسین ہوں، سیدنا علی ہوں، یا جتنے بھی باقی ائمہ اطہار ہیں، ان کی توہین کا تصور بھی نہیں کیا جا سکتا۔ لہذا ہمیں بات چیت سے راستہ نکالنا چاہیے، اور اس حوالے سے اگر ماضی میں کہیں پر کوئی کوتاہی ہوئی ہے تو اس کی بنیاد کے اوپر ملک کے اندر ایسی فضا قائم نہیں کرنی چاہیے جو ہم سب کی قربانیاں اور ہم سب کی محنت کے اوپر جو ہم نے پچھلے 10-15 سالوں میں کی ہے، اور جو اتنی شہادتیں، اتنا خون بہا ہے، ان کے اوپر ایک بار پھر پانی پھیر دے، بلکہ ہمیں بڑے دل کر کے ایک دوسرے کے عقائد اور نظریات کو سامنے رکھتے ہوئے اپنا مسلک چھوڑو نہیں، دوسرے کے مسلک کو چھیڑو نہیں کے تحت ٹیبل پر بیٹھنا چاہیے اور معاملات کو حل کرنا چاہیے۔